पाकिस्तानी साफी अरशद जो कत्ल गलत जो सुप मामिलो तहकीी रिपोर्ट जारी कई भी अरशद शरीफ के कत्ल में का भी मनसूबाबंदी शामिल ना है किया तहकती इदारे अड़ी रिपोर्ट जारी कई है पाकिस्तानी सहफी अरशद शरीफ जो कत्ल ग़लत सुणप हो अड़ी रिपोर्ट जारी कई भी है अरशद शरीफ़ जे قتل में का बि मनसूबाबंदी शामिलु नाहे कीनिया जे सरकारी तहक़ीक़ाती इदारे रिपोर्ट जारी कई आहे तहक़ीक़ाती इदारे जी रिपोर्ट मूजिबि क़तल जूं के शायतूं न आहिनि मिलियूं नई कतल खां अॻु मथो तशदु कयो वियो ख़ुरम अहमद जी गाॾी रोड ब्लॉक ते न हुजण करे पैरामिलिट्री जनरल सर्विस फायरिंग कई पाकिस्तानी साफ़ी अरशद शरीफ़ जो क़तलु ग़लति सुञाणप मामिलो हो अहिड़ी रिपोर्ट जारी कई वई आहे पाकिस्तानी साफ़ी अरशद शरीफ़ जो क़तलु ग़लति सुणाप जो मामिलो हो तहक़ीक़ाती रिपोट में ॼाणाए वियो आहे कीनिया जे सरकारी तहक़ीक़ाती इदारे रिपोर्ट जारी कई आहे जंहिंमें ॼाणायो वियो आहे त अरशद शरीफ़ जे क़तल में का बि मनसूबाबंदी नाहे कई वई कतल जूं के शाइरी नाहिनि मिलियूं नई मतस्को तशदु कयो वियो पाकिस्तानी साफ़ी अरशद शरीफ़ जे क़तल जो ग़लति सुञाणप जो मामिलो हो तहक़ीक़ाती रिपोट जारी कई वई आहे तहक़ीक़ाती रिपोर्ट موجب अरशद शरीफ़ जे قتل में का बि मनसूबाबंदी शामिलु नाहे केनिया जे सरकारी तहक़ीक़ाती इदारे रिपोर्ट जारी कई आहे तहक़ीक़ाती रिपोट मुजिबि क़तल जूं के शायदि न आहिनि قتل नई कतल کو अॻु को तशदु कयो वियो पाकिस्तानी साफ़ी अरशद शरीफ़ जो क़तलु ग़लति सुञाणप मामिलो हो अहिड़ी रिपोर्ट किनिया जे तहक़ीक़ाती सरकारी इदारे जारी तहकीकी रिपोर्ट मूजब पाकिस्तानी साफ़ी अरशद शरीफ जो कतल गलत सुणप जो मामिलो हो अरशद शरीफ के कतल में का भी मनसूबाबंदी शामिल ना नहींनिया के सरकारी तहकीकतीी इदारे अड़ी रिपोर्ट जारी कई है तहकीकी रिपोर्ट मूज़ कतल जो कें शदू ना मिलिय न ही कतल का अग को तशद कै